अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां तै मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम। उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। तो भाई किसे बड़े बुड्ढा ने कही थी, बुरे काम का बुरा नतीजा, सुन भाई चाचा, सुन भी भतीजा। तो या बात जो है भाई बुजुर्गां ने, म्हारे बुजुर्गां ने सोच समझ के कही थी, क्योंकि भाई बुरा काम का तो बुरा ए नतीजा आवेगा। जै आप बबूल का पेड़ बोओगे तो आम ना लागे, उसके बबूल ए लागेंगे। तो भाई यो ए काम है, इसा ए मामला जो आपने है रोहतक के काणी गाम में देखण ने मिल्या, क्यों आपने सुण्या भी होगा, नहीं सुण्या है तो भाई मैं आपने सारी कहाणी बता द्यूँ हूँ। वीडियो ने पूरी तरह से देखियो और लाइक और सब्सक्राइब जरूर कर दिया करो, ताकि भाई मन्ने भी मोटिवेशन जो है मिलता रहे। तो भाई काणी गाम में एक सूरज नाम का लड़का है, सपना एक लड़की है, दोनों एक गाम के हैं, एक पाना के हैं। तो भाई एक स्कूल में, सरकारी स्कूल में जो हो पढ़ण जाया करते, आठवीं क्लास में थे दोनों। उस टाइम दोनों में जो है प्रेम प्रसंग शुरू हो गया था। तो यह प्रेम प्रसंग तो के था भाई, न्यू लगा लो, नादानीपण था, नादानपण था, समझ ना थी उस टाइम पे। तो भाई चल वही बात है, बालक का दिमाग किसे का टाइम तो समझ जा भाई, किसे का बहुत लेट समझ है, कुण सा में समझ ना थी भाई, तुम दोनों भाण भाई हो। तो भाई होता होता न्यू आठवीं क्लास में थे, फिर उन्हें हो गया उनका भाई घर का भी बेरा पाट गया धीरे धीरे। तो घर के जो आपस में उलाहना लेके गए हैं, बोले भाई तुम थारी छोरी ने ब्याह दो, हम म्हारा। उसकी माँ बोली भाई पहली बात तो रिश्ते कित पड़े हैं, लेकिन जै किते मिल गया तो मैं कोशिश करूंगी पूरी पूरी भी मैं मेरा लड़का ने भी किते न किते ब्याह दूं और इनका जो है रिलेशन जो है खत्म हो जाए बिल्कुल। तो वह ना माने भाई, कई बार गाम कां ने भी समझाए हैं, पंचायत भी हुई है। और भाई रही बात है अगर जो शादी कर भी देते हैं सपना के माँ बाप, तो भाई मेन बात तो यह थी लड़की की उम्र नहीं हुई थी। लड़की की उम्र जो है वह महज उस टाइम पर 16 साल की हुई थी। तो घर के भी न्यू सोचा भाई जब 18 साल की होगी तब शादी करांगा, क्योंकि भाई आज का टाइम ऐसा है जै किसी ने बाल विवाह के चक्कर में किसी ने रिपोर्ट सपोर्ट कर दी तो सारा वितरण हो लेगा भाई, कुण सा ए नहीं बचेगा। गरीब परिवार था अपना भाई, गुजारा कर रहा था सुथरी ढाल कमा खा के। तो भाई न्यू होता होता उनके 2 साल लिकड़ गए, सपना होगी 18 की, 18 की होगी तो माँ बाप ने भी सोची थी भाई दो चार कुछ दिन में सपना जो 18 की हो जाएगी, किते रिश्ता देखांगे। तो भाई उनका जो बातचीत थी वह चालू ही थी, उनकी बातचीत बंद नहीं हुई, पंचायत हो ली, सब कुछ हो लिया भाई, पूरा भंडा फोड़ हो लिया, लेकिन उनने जो है बंद करया ही नहीं। पर यह बात किसी ने नहीं सोची थी कि भाई आगे चाल के इसी कहानी बनेगी। तो भाई जब सपना 18 साल की हुई, अगले दिन जो है सूरज और सपना दोनों बतला लिए, भाग के उनने जो है भाई ब्याह कर लिया। ब्याह करके फिर भाई गाम में बेरा पाट गया भाई फलाने की छोरी ने फलाना छोरा ने ब्याह कर लिया। ब्याह करके भाई वह रोहतक रहने लागे, क्योंकि गाम में होते तो भाई उस टाइम जो है गाम के लोग मार देते, क्योंकि भाई जब गाम की छोरी बहू बन के आवे गाम की गाम में तो किसे का बर्दाश्त नहीं हुआ, चाहे किसा छोटा हो चाहे कोई बड्डा भी हो। भाई गाम में घूंघट करके पानी ले आओगी तो कुण बर्दाश्त करेगा इस चीज ने? तो भाई उनने भी अपना विचार देख लिया था, रोहतक रहने लागे थे। 2-2.5 साल ताई वह रोहतक रहे, उनका एक लड़का हो गया। तो भाई फिर जो है 2-2.5 साल निकल गए, ऑटो चलाया करते। संजू जो है वो भी, संजू तो भाई उसका भाई का नाम था सपना का। और भाई जो सूरज है वो भी ऑटो चलाया, तो उसका छोटा भाई था साहिल, वो भी भाई ऑटो चलाया करता। दोनों अपना गुजारा करे। कुछ दिन बाद भाई उनका जो है पिता की मौत हो जा है, तो वो फिर गाम में आ गए धीरे धीरे। न्यू देखा मामला थोड़ा सा शांत हो लिया, तो वो गाम में आ ली। तो भाई गाम में आ गए तो कुछ दिन निकल गए, उनने चारों तरफ ने भी अपने घर के बाहर का कैमरा लगा लिया कि उन्हें बेरा था भाई कुछ भी घटना हो सके है। तो जो सूरज था वो जो है भाई सपना के छोटे भाई ने ताना दिया करता। छोटा था सपना ते, बड़ा नहीं था वो, उस टाइम तो बहुत छोटा था जब आबादी थी, जो वो 10वीं क्लास में होया था। और जब भी उसने गाल में किते लिकड़या करता, किते मिलया करता, तेरी बाण का गैल न्यू करूंगा, तेरी बाण का गैल न्यू करके, तुम समझो भाई इसी इसी बात कहा करता, जो उसका है खून खोल उठा करता। तो उसने सोची या कुछ कमाई ने या कुछ पढ़ाई ने, न्यू बेइज्जती करवाण ते तो बढ़िया ही पढ़ाई पढ़ूई छोड़, तू अपना वो दूसरा रास्ता पर चाल पड़या भाई। वो दारू दूपा पीण लग गया, पार्टी सार्टी करण लग गया। धीरे धीरे जो है यार दोस्त बन गए इसे। तो भाई उनने एक तमंचा खरीद्या है, तीन चार कट्ठे हो गए सारे। तो बोले उनने प्लान बनाया कि आज रात ने सपना कति खत्म है। तो भाई जब 9 एक 10 बजे का टाइम है, घणी देर लेट भी ना हुए थे, तो वो सारे जने बैठे बैठे अपने बातचीत करण लाग रहे थे। वो सपना, सूरज और साहिल, उसकी सासू। तो भाई साहिल जो कैमरा में देखा है, वो न्यू कहे है, "मम्मी, बाहर चार आदमी खड़े हैं, अपनी घर की डोली के बाहर का घूमण लाग रहे हैं।" तो बोली, "बेटा चल देख बाहर आके।" जब उनने बाहर आके देखा तो उस टाइम तो सपना की जो है उनने गोली मार के हत्या कर दी थी और सीधी फिर साहिल के पेट में गोली लिकड़ जाए भाई, वो जो है रोहतक गेर राख्या है हॉस्पिटल में। देखो भाई उसका क्या हालात रहे, वहीं गोली तो काढ दी डॉक्टर ने 2-3 घंटा के बाद। फिर जो है भाई वो मार के गोली गाली अपने बाहर लिकड़ गए। भाई सपना छोटा 2.5 साल का छोरा भी है, तो देखो कितना परिवार बर्बाद हो गया, उस छोरे की जिंदगी खत्म होगी, संजू की भी, और भाई सपना का परिवार था, वो तो न्यू लगा लो खत्म हो लिया, के बच रहा है, सारा दोनों साइड तै खत्म परिवार हो गए, बिना नासमझी का काम करण का कारण। तो इस बात तै कहूँ भाई, बुरे काम का बुरा नतीजा, सुन भी चाचा, सुन भी भतीजा, जो इस बात ने जो समझ जाए, वो तो इसे काम करे नहीं भाई। और बाकी भाई आजकल साइड आल की दुनिया होती जा रही है, रोज रोज नए केस जो है मेरी वीडियो में देखने मिले हैं, आप देख्या करो। और भाई मेरी वीडियो किसी की लागे, कमेंट करके जरूर बताया करो। और भाई इस पर आपकी के राय है, कमेंट जरूर करियो। राम राम, श्याम श्याम।